बाहर से आदमी ला है समर्थन के लिए, नहीं? अदानी। अदानी दू बस ला है, हजार हजार रुपया आदमी मन ला दे, तब वो मन समर्थन कर। हमन तो गांव वाले मन विरोध करत हन, तब विस्तारीकरण रुकना चाहिए। समझ, समझ। ठीक है, तो जन सुनवाई अगर नहीं निपटे रहितिस, आप मोला बोले रहिते तो मैं कोई बात करता। ठीक है, लेकिन आप जन सुनवाई की बात आए हो, एमा का प्रोसेस हो सकत हे, तेन में मैं बात करता हूँ। ठीक है, ठीक है, ठीक। मैं अपन तरफ से जो कर सकता हूँ, एमा का है, तुम्हार मांग के मैं कुछ नहीं। बस वो विस्तारीकरण। लेकिन सुनो, आप विस्तारीकरण के जन सुनवाई के लिए, ओकर फैसला प्रशासनिक तौर पे जो होए है, वो आपके सामने में है। वो दिन आप मन जन बात करे हो, तेन सरकार नोट कर चुके हैं। और जन सुनवाई के बाद आप मोर करा। मैं बोलूँ। कांड डरे हे ग्राम पंचायत चिचोली, ग्राम पंचायत बेलतरा और ग्राम पंचायत। लेकिन ये प्लांट के जन सुनवाई तारा सिंह रखे। काबर रखे? ये शासन प्रशासन के सबके साजिश रहिस हे कि गांव अगर रखो विरोध में, और एकर बर 400 आदमी गे रहे हमन कलेक्टर ऑफिस कि जन सुनवाई वहाँ मत कर, रायखेड़ा में रख। फिर भी मानिच नहीं है, तो जनप्रतिनिधि मन जाके समर्थन दे दिस कि जन सुनवाई होना चाहिए। और वहाँ जन सुनवाई होइस हे। कौन जनप्रतिनिधि समर्थन? ये क्षेत्र के मन म आप ला लेटर पैड मिल जाही, लेटर में सील साइन के दे हे कि होना चाहिए। ठीक है, होए, लेकिन रायखेड़ा में होए ना, जहाँ प्लांट डालत वहाँ ना रख के तारा सिंह 6 किलोमीटर दूर हम डालत। और दूसरा चीज, वो दिन जन सुनवाई होइस हे, तो आपके एक प्रतिनिधि है। मोर कोई प्रतिनिधि नहीं आए साथ में। नहीं, आपके ही है। सुन ना, एक मिनट, मोर बात सुनो। हाँ, हाँ। ये है कई दिन, ये है। फलाना के प्रतिनिधि है, मान ले। नहीं, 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 एक मिनट, पहली बात। हाँ। मान लेबे। नहीं माना। तो फिर ये अमित बघेल के प्रतिनिधि है। तो नहीं, नहीं हुआ है ना? तो ठीक है, एक मिनट, एक मिनट सुनो। प्रतिनिधि बर प्रॉपर आपके प्रतिनिधि नियुक्त करेगा। तो मोला बता दे तोर जानकारी में काला प्रतिनिधि नियुक्त। नहीं बता। ठीक है महोदय, हम अरे तो तहूँ कह दे, मैं कह दूँ। चल नहीं के प्रतिनिधि। मैं कह दूँ, मैं तो प्रतिनिधि बना है। सुन ना महोदय, विधायक महोदय। मतलब ये है कि विधायक समर्थन नहीं दे। एकर मतलब ये हो गया ना, एकर मतलब विधायक समर्थन नहीं दे। मैं का करे हूँ, तय नहीं करे हूँ, तय तय नहीं करे, मतलब मैं तय करूँ। सुन, ए, सुन, सुन, अपन बात सुन, मोर बात। तय तय नहीं करे, सुन, मैं तय करूँ। तय अपन सुन, मोर मन, तय ओला मत बोले। जेन तय करना है, तेरा मन तय। सबले बड़े समस्या में हमारी चक्कर में कोयला में के सीधा करिया करिया बरी कौन खाई? और दूसरा, ये बना, ये में पेपर प्लांट, ओकर चिमनी गिर के काला काला धुआं पड़ा। नहीं तो उसने प्लांट एमन का कर काला काला धुआं छोड़त हे भाई। आप मन से निवेदन है, एक दिन आओ, रायखेड़ा घुमाओ, खेत खार ला देखाओ, पूरा फसल बर्बाद हे भाई। पूरा कोयला मन दिखथे, फसल खेत के ऊपर पूरा कोयला दिखथे। दूसरा चीज, जो नौकरी मिलत हे, जेन मन लैंड यूजर हरे, जेन मन अपन जमीन ला दे हे भाई कंपनी वाला मन, एक झन के नियमितीकरण नहीं होय। ओ मन ला तनखा का, एमन छत्तीसगढ़िया मन का नौकर चाकर बस काम करत हे। गाँव वाला मन दे हे, तो ओमन ला नौकरी नहीं मिले। प्लांट ला नहीं लगवाना रहिस हे। तो वो पहले कर। हाँ, तो वही तो बोल रहे हैं। डबल नहीं बोला। दूसरा, ये मन रोजगार नहीं चाहिए रहिस हे इंडस्ट्री। ये मन तो जमीन नहीं बेचना रहिस हे। ये गलती कर रहे हैं। वो अपन जमीन में करा थे। हमारे लोग लइका मन, हमारे बहिन जमीन में करा थे, लेकिन बोला नहीं चाहिए। रोजगार के मुद्दा है भाई, रोजगार देते नहीं मन है। अभी पांच झन लइका मन ला बाहर निकाल देते हैं। ओकर बाद कौशल विकास योजना बोलथे अदानी, कोन मेर के कहाँ कौशल विकास करे, काकर कौशल विकास करे, कोन ला अच्छा से नौकरी दे, वो पूरा दिखावा है। दूसरा, स्वास्थ्य विभाग आथे, नहीं, ये मन नहीं। और ये जो स्वास्थ्य विभाग वाला मन घूमथे, वो सिर्फ दूधी चट चट वाला गोली ले घूमत हे। तीन झन ला कुष्ठ रोग हो चुके हे। ये सबो बिंदु तीन झन ला कुष्ठ रोग हो गए हे भाई। अउ लइका मन शुगर बढ़त हे सब। हमन इनडायरेक्टली सर। कतका झन के बीपी शुगर बाढ़े हे? लिस्ट निकाल के लाबो ना, मितानी। उन्होंने कहा है, नहीं, वैसे थोड़ी, जैसे पहले तीन झन ला कुष्ठ रोग हो गए लेकिन। मैं सुना, कतका झन के पहले रहिस हे बीपी, और कतका झन के बाढ़े। अब ये देखो, ये कोयला है, ये नाली पूरा कोयला है, सिंचाई के साधन पूरा कोयला बहत है। पूरा खेत के हरे, मतलब खेत के पूरा पानी। पहले बने हैं। सैंक्शन भी पहले हुए हैं। आगे कंपनी नहीं बनना, कंपनी बनना नहीं चाहिए। बन गए, बन गए एक बार। वो बनना चाहिए। पहले बन गए, 4 दिन लेगथे लइका मन ला काम में, तहन बस। हैं, अउ बाहर बाहर के दूर दूर के मन आके कमावत, बिहारी सिहारी मन। अउ हमर छत्तीसगढ़ के लइका मन बाहर जात। अब भैया, वो कहाँ गाँव उजाड़ दी, तो हम कहाँ जाब, हमार बाल बच्चा? नहीं, नहीं, उजाड़े भी उजाड़े भैया, उजाड़े सब भी समझ गए। हो सकथे आज हमारा बन भी के कंपनी, कल के डेट में बच्चे भी बहुत कहाँ जाबो, छोटे छोटे बाल बच्चा, पढ़े लिखे हर चीज के समझते हैं। लेकिन भैया, वो बन के बने रहते हैं और वो कंपनी में आगे मत बनाते भाई। इतना दलाल दलाल है कि ये आदमी अंदर ऐसे जाके कहते रहता था कि हमारा आम गाँव का आदमी पैसा में ऐसे की बात करे करे भैया, तो हम आम गाँव घर लेके तो का बताते भैया, देखा, नहीं, तो फिर हम गाँव के तारे के पैसा राशन कार्ड सब, अगर आम गाँव होते तो कहाँ से हम चावल मिले? सब जगह हमारा राशन कार्ड है। मोला जरा सौंपन दो। जा, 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 जा। दलाल मन मिले मिले कि हमारा अगले गाँव के, आम गाँव के दे दे। प्रदूषण के मामला में बोला है। प्रदूषण के। चलो बताओ बहनी हो समस्या। कंपनी में प्रदूषण इतना है कि कहे जाए कि 12 साल से जेन रायखेड़ा पंचायत के जेन 208 भाटापारा गाँव, वहाँ से मैं 25 साल से वहाँ से रहा हूँ। कहे जाए कि का चीज के? अच्छा, ग्राम सभा। 26 साल तो गांव को एक माला में जरूरत हाँ, तो भाई, हाँ, तो। लेकिन आज इस कंपनी ने यहाँ तक कह दिया कि हो सकता है तो गांव को उजाड़ने का भी नौबत आ सकता है, क्योंकि उसका जो जमीन के जो मांग है, उसके माध्यम से कहते हैं कि ये जो अभी कंपनी खड़ा है, उससे डबल बने, उससे डबल मेगावाट के लिए होगा। उसके कहने के अनुसार तो वास्तव में गांव में नहीं रहेगा गांव। हम उसके विरोध कर रहे हैं कि हमारे गांव में, अब बात तो कई प्रकार की होता है, तो कुछ तो लोग कहेंगे वाले बात, वो बात है, लेकिन जो कंपनी अभी आने वाला है, कोई भी बात नहीं। एक मिनट, का होथे, एक गलत बात से बहुत जन गुमराह हो जाथे। तो ऐसे कह दिस, तो ओमा बहुत जन आ जाथे ना कि जैसे हो जाए, नहीं तो तोला कौन किहिस, का किहिस बता, काबर कि अगर कोई भ्रांति ककरो मन में फैला देथे ना गलत बात, बोले साफ साफ बता, फोड़ के नहीं, गांव खत्म हो जाए, गांव ल उजाड़ दे, तुम कौन बोलिस तेला मैं जानव तो, आखिर बोलत कौन है? वो ऐसे बात हो भैया, का है ना, सब काम में जाथे, प्लांट के पास तो जगह नहीं है, सब जानता हूँ। ताकि वो जितना में बता रहा है ना, वो तो मतलब 80% जगह में अपन प्लांट ला बसा रहे हैं। हाँ। अब ओकर पास ना 20% जगह, तो 20% जगह में कैसे मिलो उतना बड़े प्लांट खड़ा कर? नहीं, एक चीज मैं आप लोग बता रहा हूँ। जगह नहीं ना ओकर पास। सुन ना, वो पूरा जानकारी कोई ला परमिशन तब तक मिल ही नहीं सके जब तक ओकर करा जगह नहीं है। नहीं, अब तक मोला ज्यादा जानता था, मैं बस चुप हो जाता। नहीं, नहीं, हाँ ना, मैं तो, हाँ, मैं नियम से कि तैं मोला कहूँ ज्यादा जाना था तो मैं नहीं बता सकता हूँ तोला। नहीं। लेकिन जहाँ तक मोर जानकारी है, मैं तो छोटे ज्ञान वाले आदमी हूँ, मोर जानकारी के हिसाब से कोई परमिशन अगर मिली तो जब तक ओकर पास जगह नहीं रही, तो कैसे मकान ला बना दे, ओकर प्लाट नहीं बता। तो तैं जेन बात बोला था, तेन ला बता। है ना? यानी उनका भ्रमित करे वाले बात मत करो। यानी जो बात तथ्यगत है ना, तेन बात मत करो। ठीक है, ये बात है। जैसे ये बात बोलिस कि रोजगार मिलना चाहिए।